कदे अमरापुर जाय। जाय। अरे लटको तू साधुड़े रो, छोड़ दे असल फकीरी धार। तो के भळे मूंड मुंडाया हरि नहीं मिले, हर कोई लेवे मुंडाय। मुंडाय। अरे मूंड मुंडावे है वन री गाडरों, वे कदी अमरापुर जाय। जय हो। 6 महीनों गाडरों ने फूंटणी पड़े, लव करणो पड़े। अरे, 12 महीनों दो लाग रे। दो बड़ा। हैं? अरे लटको साधुड़े रो, छोड़ दे तू असल फकीरी धार। राख लगायो हरि नहीं मिले, हर कोई लेवे लगाय। लगाय। अरे राख में अळेटे है वन रा गदेड़िया, वे कद अमरापुर जाय। अरे लटको साधुड़े रो, छोड़ दे तू असल फकीरी धार। धार। तो के और जदे है भवानी नाथ जी महाराज के कि बन रे हींडो मोंडियो, अन समझ कोई हींडण आय। आय। अरे लागो हिलोळो हरि रे नाम रो, उतरे भवजल पार। पार। अरे लटको साधुड़े रो, छोड़ दे तू असल फकीरी धार। धार। तो और धनसुख राम गुरु भेटिया, धनसुख राम गुरु भेटिया और मिलिया नाथ गुलाब। हमके हेले तार दो, हमें गावे है भवानी नाथ। नाथ। अरे लटको साधुड़े रो, छोड़ दे तू असल फकीरी धार हो धार। जय हो। मैं पूरबी ओ पूर्व देश रो, हेली बोली लखे नी कोई। कोई। अरे मारी बोली वो लखे हेली, जिकों रा भाग पूरबला होय। मारी मरम रो साधु नहीं मिल्यो हेली, किण आगे करूं पुकार। पुकार। वाह संतों वाह। कबीर साहब महाराज के। अरे। कड़वे पानों री कड़वी बेलड़ी, फल ज्योंरा कड़वा ही होय। ओय। तूंबे री बेल में तूंबा ही लागे, उठे मतीरा थोड़ी लागे। लागे कौन सा? नीमड़े में नाळेर थोड़ी लागे, उठे नींबू, नींबू ही लागे। कड़वे पानों री है कड़वी बेलड़ी, फल ज्योंरा कड़वा होय। होय। अरे वा कड़वाई जदे जावसी हेली, बेल बसेड़ा होय। बसेड़ा होय। अरे मारी मरम रो साधु नहीं मिलियो हेली, किण आगे करूं पुकार। अरे। क्योंकि संत हुआ तो क्या हुआ, समदिश फूली नहीं वास। वास। साधु हुआ ना अगर वासना नहीं फैली तो काऊं काम रो साधु? तो पछे अहीं आवे, माथे में रेत गादने कोई मतलब कोनी। अरे। क्योंकि साधु when वासना फैल जावे, जणो तो साधु भला ही होया। अरे। नहीं तो देखा देखी तो वे कोई, हाँ, एक कोई संतों रे मेले में गयो भाई मार जैड़ो। अरे। साधु ने मोटा मोटा आसन लगायोड़ा। ए धके मेलियोड़ी थाल भरियोड़ा, काजू न पिस्ता न दाखों। अरे। आवे धके नी धोबो भर पकड़ावे। अरे। कोई भाई गयो धोबो पकड़ाने काजू पिस्ता। एने अरे।